सभे मगहिया भाई बहिन के भुलेटन काका के राम राम। आथिन मगहिया खबर में सुनथिन देश दुनिया के खबर। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी कहलका हरित ऊर्जा में भारत के क्षमता सोना के खदान से कम न हे। पूर्णिया के रंगभूमि मैदान पर कल होयत महागठबंधन के महारैली, जकर तैयारी जोर शोर से चल रहा है। बिहार के 6 गो हस्ती के भेटायल संगीत नाटक अकादमी पुरस्कार। बिहार के गंगा जल पूर्ति और गया जी के डैम योजना के भेटायल राष्ट्रीय पुरस्कार। झारखंड के chief engineer Virendra Ram CA के जरिए खाता में डाललक हल 23 करोड़। महाठग सुकेश के सेल पर मारल गेल छापा, जहां 1.5 करोड़ के चप्पल भेटाए। पंजाब के अमृतसर में आज नाला थाना पर हथियार बंद भीड़ कर दिलक हमला। कांग्रेसी नेता पवन खेड़ा के जहाज से उतार के कैल गेल गिरफ्तार। रोहतास में मालगाड़ी के 13 गो डिब्बा बेपटरी हो गेल। रूस यूक्रेन युद्ध के 1 बच्छर पूरा हो गेल। यूक्रेन अभियो खाड़ के खाड़े है। भारतीय मूल के अजय बंगा बन सका थन विश्व बैंक के अध्यक्ष। पाकिस्तान के एगो युवक कहलका काश हमारे देश के प्रधानमंत्री नरेंद्र मोदी रहतन हल। अमेरिका में बर्फीला तूफान के चलते 1500 उड़ान रद्द करे पड़ल। बोध गया से राजगीर रेल निकल गेलन कोरियाई श्रद्धालु। 12 बच्छर पहले आयल हल होमगार्ड के बहाली, जेकर अब हो रहा है शारीरिक परीक्षण। बेलागंज के डीहा गांव में 3 गो क्रिमिनल के गांव वालन जम के कैलन पिटाई। एगो क्रिमिनल मोहम्मद बाबर के हो गए मौत। जदयू नेता प्रमोद चंद्रवंशी के भाई मनोज चंद्रवंशी के लाश सोननगर रेल लाइन के किनारे भेटायल। खीजर सराय के 14 गांव के बिजली बकाया रहे के चलते काट देवल गेल। अब कुछ खेल के समाचार। महिला T20 विश्व कप के सेमीफाइनल में ऑस्ट्रेलिया भारत के 5 रन से हरा के फाइनल में जगह बना लेला। पहली बेर सऊदी अरब के महिला टीम श्रीलंका में खेलत बीजी जिन किंग कप। राष्ट्रीय भारोत्तोलन में 87 किलोग्राम भार में कोमल के भेटायल पहला स्थान। जहां तक मौसम के सवाल है, मौसम विभाग सूचना दिलका है कि 10 दिन में 10 डिग्री पारा तेजी से चढ़ गए। चले चले अपने सभे के एक बार फिर से भुलेटन काका के राम राम।